नागपुरी भाषा और साहित्य टेलीग्राम चैनल और शशि गोप के यूट्यूब चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने मन सुनने लाएगी नागपुरी लोक कथा नावा चांद और गोपी चांद। एपिसोड 1 में आपने मने सुन चुकी थी कि छोटका भाई गोपी चांद कर साथे सुंदर राजकुमारी कर शादी हो जाएला, तले उमन सुख चैन से रहे के लागे ना। तो चलू हमरे नावा चांद और गोपी चांद कर आज दूसरा भाग के सुनीला। गोपी चांद कर कन्या बड़ सुंदर राजकुमारी रहे। ओकर गतर चपा कली लखे रहे, चेहरा पूर्णमासी कर चांद लखे और बहुत लंबा लंबा केस सोना बरन कर रहे, इसन की देखैया अगर आँख झपक जात रहे। नावा नावा चांद अब तक कुंवारे रहे, मगर भाई हर ले अलग रही रही ओहो बिहा करे कर बात सोच रहल रहे। हाँ, दुइयो भाई में पहले लखे मेल मिलाप रहे, एके ठन उठत बैठत रहे, एके संग शिकार खेले जात रहे और संगे संगे राजकाज करत रहे। एक दिनक बात, नावा चांद कोनो कामे अपन भाई कर महल में गेला तो देखत का है कि बोहरिया हर ओहे खन नहाए उठ के आंगन में बैठल आहे और केस आपन के तीन ठो खटिया में छितराए के सुखाल रहल आहे। नावा चांद आइज बिन खोखले आंगन में ढुक जा है से बोहरिया हर के भागे कर समय नहीं मिलल। ओके देखते देखते नावा चांद कर गोड़ लड़खड़ाए गेलक, आँख झपक गेलक और बान मारल हरिन लखे उ झवाए के गिर गेलक। भैंसुर कर गिरक देख के बोहरिया हर तो भागलक। गिरक शब्द सुन के गोपी चांद कूद निकललक और दादा हर के उठा के पलंग में सुताए देलक। ढेर देरी गाय ओकर होश घुरलक। गोपी चांद ओकर गिरे कारण पूछे तो नावा चांद नहीं बताए। पाछे बहाना कर के अपन महल घुर गेलक। घुरलक तो अपन महल, मगर बोहरिया हरक छवि छटा ओकर मने गड़ गेलक। ओकर मने पाप आलक और उ पछताए लागलक कि मोहे रानी बेटी से काहे बिहानी कर लो, मोय अब उकर बिना ई प्राण के नहीं राखे पारबो, से कोनो हो मैं उके राखबे करमो। सोच सोच के उकर तन छीन होए लागलक और खाए पिए कोनो नहीं सुहाए। आब उ भाई हरक घरो जाके छोड़ देलक और मन मार के एकलाए पड़ल रहे लागलक। गोपी चांद कई धम उकर खोज पुछार करे आलक और उकर दशा देख के बड़ा उदास भेलक। उ मने मन समझ गेलक कि भाई के का रोग होए है, मगर बेचारा का करे, कोनो करते नहीं बनलक। अब पहिल नियर भाई भाई में ना प्यार रहलक, ना शुरू शुरू बात विचार होवे के लागलक। से उ मने मन डराए और कहे के लागलक कि ओहरे हमर अमृत प्रेम बीख में बदल गेलक, निहिए बिहा कई रहतो होल भल होए रहतक, ना जानी अब का होइया आहे, लक्षण बेस नहीं दिसत है, का जे करो कि दादा के मनाक बुझाए पारो। एक दिन नावा चांद गोपी चांद के कही भेजलक, ए भैया, राइज पाट कर काम से मोके अकबकी लागत है, से काल शिकार खेले के चल। नगर में ढिंढोरा पिटवाए दे कि जतना सिकरैत मन आहाय सोब हमर संगे शिकार खेले के चलो। तोय सोब ले बेस घोड़ा पंखराज में सवार हो और अपन संग लिलिया कुकुर के ले। मैं तो हंसराज घोड़ा कर सवारी करबू और भूलिया कुकुर के संगे राखबू। ई हुकुम के सुन के गोपी चांद मन में कहलक, दादा का लाई मुके सोब ले तेज घोड़ा और लिलिया कुकुर के देते, जरूर इकर में भेद आहे, अब मैं नहीं बाचबू, मगर का करूँ, एक छोट ले दादा मोके जे प्यार दिखाते आ है सेकर बदला में अपन प्राण देबू। अब जे होई से हो, काहे कि अपन बुद्धि और बल कर बाहर कर बात में मोय का दखल देव। से उ नगर में दादा हरक कहल नियर ढिंढोरा पिटवाए देलक। रानी तो पहले हे बात के गईम रहे, अब उ कांदे के लागलक। गोपी चांद कहलक, ना कांद, जे होइया आहे से तो होबे करी, काइल देखल जाई कि मैं जीबू कि मरबू, मगर दादा कर विरुद्ध हाथ नहीं उठाबू। मोके तो आपन लाई दुख नहीं होवत है, मगर थोड़ेक दिनक जीवन लागिन तोर जीवन के बर्बाद कर लो सेकर अंदेशा होत है। मनु कर हृदय कैसन अजब चीज है के जेकर में एक घड़ी नेह प्रेम भरल आहे, ओकरे में कहाँ ले जहर आए जाएला, जेके तनिको स्वार्थ कर चिंता नहीं, ओहे परमार्थों के भुलाए जाए। रानी कहलक, रौरे मोर लागिन अंदेशा ना करूँ, जीवन में मैं रौरे कर रहूँ, मरनो में मैं रौरेहे कर रहबू। मोके ई बात कर दुख होवत है कि जैसन रौर सेवा करे के उचित रहे उसन मैं करे के नहीं पारलो। रौरे नहीं तो ई प्राण के राख के का करबू, से कोनो ही होल मैं सती होए के अपन धर्म पूरा करबू। से रात के उमन एहे लखे बात करते और एक दोसर के ढीर देते बितालन। बिहाने गोपी चांद अनगुते उठलक और बेस लखे नहाए धोए के रानी के कहलक कि हे पिया, मोर सब सिंगार मन के लाइन दे, आज मैं बेस पिंद ओढ़ के शिकार खेले जाबू, का जानी उ मन के अब कहियो पिंधबू कि नहीं। रानी सिंगार मन के लानलक, तलेक राजा अपन एक एक सिंगार के मांगे और रानी कांद कांद के एक एक सिंगार निकलाए और पिंधाए और देख लागे और गावे के लागे। लानू से रानी माल बही तेल हो राम, आजुक दिने माखिए रहब हो राम। लानू से रानी तिलक चंदन हो राम, आजुक दिने माखिए रहब हो राम। लानू से रानी हाथक बेरा हो राम, आजुक दिने पहरिए रहब हो राम। कालुक दिने नंदन बने हो राम, लानू से रानी बाही के बहिकर हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम। कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी हमरी अंगूठी हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी मोती माला हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी कमर के सोना हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी जर्दी धोती हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी तीर कर फेटा हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। लानू से रानी गोड़ के जूता हो राम, आजुक दिने परिये रहब हो राम, कालुक दिने नंदन बने हो राम। सिंगार के पिंधाय के रानी अपने हाथ से राजा लागिन जलपान लानलक और बड़ प्रेम से खियालक पियालक। इतना खन ले नगर कर अखरा में भेर बाजलक और नगरा गिदगिदाए उठलक। शिकार निकले कर ठहराल बेरा पहुँच गेलक। सब सिकरित मन आपन आपन धनुख, तीर, तलवार, बलुआ, भाला, गांसा लेके आवे के लागल। रानी अपने हाथ से राजा के तलवार बांध देलक और खांधे धनु और पीठे तरकस टांग देलक। से खन राजा एक लोटा दूध मांगलक और ओके तुलसी बुदा ठिन राख के कहलक, ए पिया, अब मैं तोर से विदा लेत हूँ। का जाइन ई दुनिया में और भेंट होई कि नहीं होई। ई लोटा कर दूध और तुलसी बुदा के देखते रहबे और ऊ जैसन कर तैसन रहबे तो जानबे कि मैं कुशल हूँ, मगर लोटा कर दूध लहू हो जाई और तुलसी बुदा मुरझाए जाई तो जानबे कि मैं अभी दुनिया में न हूँ और तोय अपन बुध नियर जे उचित समझबे कर लेबे। रानी फिर कांदे लागलक और राजा ओके कोटराय के समझालक और ढीर देलक। इतने में बड़ भाई कर भेजल पंखराज घोड़ा और डिलिया कुकुर के नौकर मन लानलन। राजा कहलक, लगे तब पिया, अब विदा दे। रानी उकर ले लपट गेलक और छोड़बे नहीं करे। राजा ओके खूब समझालक कि जीव के छोटा ना कर, जियब चाहे मरब हमरे कहियो छूटा छूटी नहीं होब। सेकर पाछे धीरे धीरे रानी से छोड़ाए भेलक और आंगन में आए के पंखराज घोड़ा ऊपर फलगलक और महल से निकल गेलक। रानी आखिरी डियोड़ी तक आलक और राजा कर अंतिम दर्शन करलक। सब सिकरित मन जमा भेलन। फिर भेर बाजलक और नगरा ढीड़ करलक। तलेक सब बन बट शिकार खेले के सोचालक। चलत चलत एक जोजन दूर निकल गेलन तब नंदन नामक एक महाबन मिलक। केहू केहू सिगरत मन कंसियार और केहू केहू झलकार कर ठाव लेलन और शिकार शुरू हो गेलक। शिकार खेलते खेलते अड़बेरिया हो गेलक, मगर से दिनक दिने न कोनो बरहा मिललक, न हरिन, न सांभर, न लांभा, न बटूरा, हियाँ तक कि कोनो चरई चुनगुनो से भेंट नहीं भेलक। उन्हें सब सिगरत मन रौद और भूख प्यास से व्याकुल हो गेलन। ऐसन हालत में उ मन एक ठो बन ढोढ़ा ठिन पहुँचलन। सेखन नावा चांद सिकरित मन के कहलक कि लगे तोरे हियाँ पानी पी के सथाए लेवा, हमरे दियो भाई तनिक आगे जाए के देखब कि उन्हें कोनो शिकार कर लक्षण मिली कि नहीं। तब तो सब केहू नदी तीरे ठहर गेलन और पानी पिए के, नहाए और सुस्ताए के लागलन। सेखन नावा चांद गोपी चांद के कहलक, चल रे, हमरे तनिक आगे कर बन देख आवब कि हुआ शिकार मिलबई कि नहीं। छोट भाई जान गेलक कि दादा मोके हुने मोराए के ले जात है। ते उ घोड़ा के आगे करलक और दौड़ाए के लागलक। बड़ भाई अपन घोड़ा के ओके पीछा करे के लागलक। इसने कतई दूर घोड़ा कुदाते चल गेलन तो गोपी चांद कर घोड़ा गुंगू लरंग में बाइज गेलक। से खन बड़ भाई घोड़ा दौड़ाते पहुँचलक और तलवार खींच के भाई अपन के काट गिरालक। तले घोड़ा ले उतर के भाई हरक अंग अंग के खट खट काट के खुदरी खुदरी कर देलक और कोरकोटा पतई में डाइब देलक। उ भाई हरक घोड़ा के हुआए खुद राखलक। लिलिया कुकुर कुई कुई कर के कांदते ओहे ठिन रह गेलक। उन्हें बड़ भाई नावा चांद सिकरित मन ठिन फिर नहीं गेलक, मगर सोचे महल बट घोड़ा दौड़ालक। उ मने मन सोचते जात है कि बोहरिया के छुई देबू होले भैंसुर नता टूट जाई और उ मोके बिहा करी। से दिन रानी के तो तनिको चैन नहीं। उ तुलसी बुदा और दूध लोटा ठिन बैठ देलक और सोच फिकिर में उठबो नहीं करे। और बेरिया कर तनिक पाछे उ देखलक कि तुलसी बुदा कुम्हलाए और लोटा कर दूध रकत लखे लाल होए लागलक। उ अकुलाए उठलक और कांदे के लागलक, काहे कि जान गेलक कि मोर सैया अभी दुनिया में न कहीं। तलेक जाए के और सातों डेवढ़ी कर दूरा हड़प के उ भीतर महल में उड़ेन उड़ेन के मुँह ठेठाए ठेठाए के और छाती पीट पीट के कांदेक लागलक। एहे खन भैंसुर उकर घोड़ा कुदाते आंगना में आए पहुँचल और देखत है तो महल कर सब दरवाजा बंद। से उ कहेक लागलक, ए रानी, मैं आलो, दूरा खोल। तो भैंसुर हर गावत है, खोलू से रानी सातो डेवढ़िया हो राम, हम नारायण भूखे प्यासे हो राम। भाई पुतोह समझ गेलक कि ई तो मोर दुश्मन भैंसुर है के। से उ उके कही घुरालक, रौरे जे है कि भैंसुर देवता हो राम, हमर सैया नंदन बने हो राम। तले भैंसुर भी कहत है, खोलू से रानी सातो डिवड़िया हो राम, हम आली भूखे प्यासे हो राम। तले बहुरिया और घुरालन, भैंसुर कर बोली बानी परखी लेली हो राम, हमर सैया नंदन बने हो राम। रानी दूरा खोलबे नहीं करे। से खन भैंसुर हर खीसे केवारी मन के लथियाए लथियाए उघरालक और रानी ठिन पहुँच के धरे खोजलक। से खन रानी कहलक, भैंसुर देवता, आप तो हम रौरे कर होबे करब, पहले रौर भाई कर माटी काठी करेक देऊ, तलेक जे हो या आहे से होई। जाओ, क्रिया कर्म कर सरजाम जुगाड़ करो, डोली फंदवाओ और रोर भाई ठिन ले चलू, उनकर आत्मा के शांति दे आवो। भैंसुर हर बात मान गेलक और चीज मनक जुगाड़ करे के लागलक। से दिन तो करते धरते साँझ हो गेलक। सौ सौ बटे ढिंढोरा पिटवाल गेलक कि राजा शिकार खेले के जाए रहे, से बने में नुकसान हो गेलन। काल बिहाने राजा और रानी उनकर उनके माटी काठी देख लाई बन जाबे, पर जाओ मन उनके अंतिम आदर माइन देवे के लाई जाओ। से राइत रानी लागिन बड़ा कष्ट में बीतलक। तड़पते उफड़ते और कानते बिहान भेलक। तले भरिया मन आलय, केहू केहू चंदन काठ बोहलय, केहू केहू घीव कर गगरी मन के उठालय। सेकर पाछे रानी खोइचा में मरचई गुड़ा लेके डोली में जाए बैठलक। सब चले के लागल। रानी कर भैंसुरो घोड़ा चढ़लक और सब केहू बन बट सोझालय। चलते चलते भैंसुर कर मन में ओहे धुन सवार भेलक कि रानी कर डोली कर डंडी के छुई देबू होल उ मोर हो जाई। से घोड़ा कुदाए के डोली ठिन पहुँचालक और डोली के छुए के लागिन हाथ बढ़ालक कि रानी कहलक, रौरे जे है कि भैंसुर देवता मोर राम, तनिक तनिक बदे डड़िए मैं छुअब हो राम। भैंसुर हर लजाए गेलक और पाछे फिरलक। एहे लखे जाते जाते दोपहर हो गेलक। तले तले उमन उठिन पहुँचल जहाँ राजा कर लोथ केरकेटा पतई में ढापल रहे। रानी डोली से उतरलक और पतई के उठाए उठाए के देखत तो राजा कई टुकड़ा होए के परल आहे। रानी भुइयाए में बैठ के टुकड़ा मन के काइंद काइंद के अपन कोरा में ठुराए के लागल और काइंद काइंद के गावत हैं, ई मुड़े फेटा बड़ शोभाए जे, से मुड़े चोचा खोता डसाई जे, ई काने सोना बड़ शोभाई जे, से काने दिया रे चरैये जे, ई मुँहे पान बड़ शोभाए जे, से मुँहे चरैया हागल जे, ई घेचाए मूंगा मोती शोभाए जे, से घेचा हाय रे काटल जे, ई कपार चंदरे शोभाए जे, से कपारे हाय रे फूटल जे, ई छाती मोती माला शोभाए जे, से छाती हाय रे फारल जे, ई बाही बही कर बड़ शोभाए जे, से बाही हाय रे फूटल जे, ई हाथे बेरा बड़ शोभाए जे, से हाथी हाय रे काटल जे, ई डड़ाए धोती भल शोभाए जे, से डड़ाए हाय रे उघराल जे, ई गोड़े जूता भल शोभाए जे, से गोड़े दिया रे लागल जे, ई अंगूरे अंगूठी बड़ शोभाए जे, से अंगूरे दिया रे लागल जे। हिने ई लखे रानी कांदते है, उन्हें भैंसुर हरक हुकुम पाए के नौकर चाकर और दोसर मन चिता बनात हैं। रानी कर कांदेक सुन और ओकर हालत देख के सौभे कांद घललें। केहू कोनो नी करे, सब चुपचाप काम में लागल हैं। अंत में चिता तैयार भेलक। रानी अपन हाथे लोथ के चिता ऊपरे जोर जोर के राखलक, तब घीव के ओकर ऊपरे उझेल देलक। नवा चांद भाई हरक मुँह बेल कर डाइर देलक और चिता में आगि लगाए देलक। चिता हदई उठलक और सब बट आगि जोर से बरक लागलक। सेहे खन रानी कांद के कहलक, होरे दैया, मोर सैया कर जरेक देखे लागिन ई आइज दिने माझे आकाश में तैरगन उइ आहे। इके सुन के भैंसुर हर और नजीक कर सब आकाश बट ताके लागल कि रानी खोइचा हर ले मरचई गुड़ा निकलाए निकलाए के ऊपर छींट देलक और अपने झट के डेग के चिता में झाँप दे देलक। भैंसुर हर और दोसर मन तो मरचई आँख में परलक, सेकर से आँखे के रगदे के लाग हैं और दोसर मन हाय हाय करते रह गेल। उन्हें रानी अपन सैया कर लाश सही चिता में सती होए के मर गेलक। तलेक सब केहू हिने हुने भागे के लागल। खाली नावा चांद चिता कर नजीक आँख रख देते और हाय हाय करते रह गेलक। ढेर देरी में जब आँख कर बत्था छूटलक और वो आँख उघरालक तो देखत है कि चिता कर सामने वो एकलाए ठाड़ा है और ओकर भाई और बोहरिया दुइयो जर के राख हो जाहें। से उ ओहे जग बैठ के और सिर ठेठाए ठेठाए के कांदे लागलक। तब भाई और बोहरिया हरक राख के अपन गत्तर में पोतलक और कांद कांद के गावे के लागलक। नावा चांद गोपी चांद दुइयो भाई रही, आनक तिरिया बदे भाई मोर के मारलो हो राम, सेयो तिरिया अपन निभेलक हो राम। नावा चांद फिर महल नी घुरलक, साधु हो गेलक, एक ठो एकतारा बनालक और ओहे गीत के गाय गाय के गांव गांव में फिरे और भीख मांग के जिए खाए के लागलक। तले कतना दिन पाछे महादेव और पार्वती वन और पहाड़ मन में भूलते भूलते उठिन पहुँचल जहाँ अपन सैया कर चिता में रानी सती हो जाए रहे। राख कर ढेर के देख के पार्वती कहलन, तेव मैं जाने के चाहूँ ना कि ई वन माझे ई राख कैसे आल। महादेव कहलन, जाइन के का करबे? पार्वती कहलन, तब तो रउरे जानी ला से बताए दो। महादेव कहलन, भूल भूल के मोके बड़ा भूख लागत है, से घर चल घूरब। पार्वती बैठ दिलें और कहलें, जब तक नी बताब मोय नी उठबू। तलेक पार्वती कांदे के लागलें। उनकर कांदे के देख के महादेव कहलें, तोहरे तिरिया जाइत जीत धरला होल और नी मानला। अच्छा ना कांद, हम बताए देवत ही। तले महादेव शुरू से सब कथा के बताए दिलें। पार्वती सुन के बड़ खुश भेलें और कहलें, ईसन स्त्री पुरुष कर प्रेम के तो रउरे के अमर करे के चाही, से रउरे दियो के जियाए दो। पार्वती कर बात सुन के महादेव नसदानी से धतूरा गुड़ा निकलाए के राख ऊपरे भुरभुराए दिलें और अपन डमरू के बजाए के लागलें तो सगर सृष्टि गिदगिदाए लागलक, नदी समुद्र लहराए लागलें और वन पहाड़ थिरे उठलक। सेहे खन दियो राजा रानी जय जीव कही के जी घुरलें और महादेव और पार्वती के गोड़ लागलें। महादेव अपन डमरू बजाते गेलें, हुने गढ़ महल उठे के लागलें, धन संपत्ति घोड़ा हाथी दास दासी मन से भरपूर भेलें और देखते देखते हुआ एक ठो सुंदर नगर बस गेलक। महादेव और पार्वती राजा रानी के ई सब सौंप दिलें और हुआ उमन के सुख और प्रेम से राज करे कह के विदा भेलें। एक दिन नवा चांद भीख मांगते मांगते सुनलक कि नंदन वन में एक नवा राज और नवा नगर बन है, हुआ का राजा रानी बड़ा दानिया है। से उ नगर में गेलक। एक दिन भीख मांगे उ महल में पहुँचलक और गावे के लागलक। नावा चांद गोपी चांद दुइयो भाई रही, आनक तिरिया बदे भाई मोर के मारलो हो राम, सैयो तिरिया अपन निभेलक हो राम। राजा रानी भीतरहे ले ई गीत सुनलें तो अकुलाए उठलें। राजा बाहर निकललक तो देखत है कि एक साधु अपन टूटल काया में सगरो भभूत लगाए के और एक तारा बजाए बजाए के कांदे के और गावे के लागे। नावा चांद गोपी चांद दुइयो भाई रही, आनक तिरिया बदे भाई मोर के मारलो हो राम, सैयो तिरिया अपन निभेलक हो राम। ई गीत राजा के तीर लखे लागलक और उ लड़खड़ाए के गिरते गिरते बाँचलक। उ दुराय में बैठ देलक और पूछे के लागलक कि साधु बाबा रउरे के है कि कहाँ ले आली, का लागिन साधु भेली और का लागिन ईसन उदासी कर गीत के गाते फिरत ही। से सब समझाए के कहू, काहे कि रोर गीत सुन के मोर भीतरे भीतर हिया कुहक उठत है। ई सुन के साधु शुरू से अपन सब वर्णित कही सुनालक। सुन के राजा कूद उठलक और साधु के पोठराबे करलक और कहलक, मोहे जुन रउर हेजाल भाई गोपी चांद है को मन में कोनो अंदेशा ना करू, हमरे दियो भाई फिन मिलली, अब कहियो जुदा नहीं हो। तले कु अपन नौकर चाकर मन के हकालक, तले कु अपन नौकर चाकर मन के हकालक, दादा हर के नहुआलक धुआलक और नगद नगद साज श्रृंगार पिंधवालक। कई दिन तक महल में उत्सव भेलक और सब केहू सुख से रहे लागलन। तो नावा चांद और गोपी चांद लोक कथा इतने कुन रहे। आपने मन के अगर ऑडियो पॉडकास्ट पसंद आवत है तो हमारे चैनल के जरूर लाइक, शेयर और सब्सक्राइब करो और जैसे सीजीएल कर सुपर तैयारी करे हमारे टेलीग्राम चैनल पे जुड़ जाओ, जेकर लिंक डिस्क्रिप्शन में है। धन्यवाद।